करणो हूंदो आहे। एक्टिव वॉइस एंड पैसिव वॉइस। प्रेजेंट टेंस, प्रेजेंट इंडेफिनेट टेंस। जॾहिं त प्रेजेंट इंडेफिनेट टेंस जा हेल्पिंग वर्ब आहिनि डू ऐं डज़, पर जॾहिं असां प्रेजेंट इंडेफिनेट टेंस खे कन्वर्ट कंदासीं पैसिव वॉइस में त असां वटि हेल्पिंग वर्ब ईंदा इज़, एम, आर। रूल इज़, एम, आर वर्ब जो थर्ड फॉर्म प्लस बाई। ही एक्टिव वॉइस में जुमिलो आहे। एग्जाम्पल, ही क्लीन्स द रूम। ऐं पैसिव वॉइस में थींदो द रूम क्लीन्ड बाय हिम। उन ई तरह शी कुक्स द मील। पैसिव वॉइस में थींदो द मील इज़ कुक्ड बाय हर। मानी हिन जे तरफ़ां तयारु कई वई आहे। प्रेजेंट कंटिन्यूअस टेंस। जॾहिं त प्रेजेंट कंटिन्यूअस टेंस में हेल्पिंग वर्ब आहिनि इज़, एम, आर, पर जॾहिं असां प्रेजेंट कंटिन्यूअस टेंस खे कन्वर्ट कंदासीं पैसिव वॉइस में त असां वटि हेल्पिंग वर्ब ईंदा आर बीइंग, एम बीइंग, इज़ बीइंग। रूल इज़ बीइंग, एम बीइंग, आर बीइंग वर्ब थर्ड फॉर्म बाई। हिन जा एग्जाम्पल आहिनि। उन खां पोइ आहे प्रेजेंट परफेक्ट टेंस। जॾहिं त प्रेजेंट परफेक्ट टेंस में हेल्पिंग वर्ब आहिनि हैज़, हैव, पर जॾहिं असां प्रेजेंट परफेक्ट टेंस खे कन्वर्ट कंदासीं पैसिव वॉइस में त असां वटि हेल्पिंग वर्ब ईंदा हैव बीन, हैज़ बीन। रूल हैव बीन, हैज़ बीन वर्ब थर्ड फॉर्म बाई। हिन जा एग्जाम्पल आहिनि। प्रेजेंट परफेक्ट कंटिन्यूअस टेंस अनचेंजेबल आहिनि, इहो चेंज नाहे थींदो। एक्टिव वॉइस में असां एक्टिव वॉइस ऐं पैसिव वॉइस में प्रेजेंट टेंस पढ़ियोसीं। इंशाअल्लाह सुभाणे असां पास्ट टेंस पढ़ंदासीं। ओके, अल्लाह हाफ़िज़।